जय श्री कृष्णा, राधे राधे। एक बाई हिया, जदी कई करे, वणार बेटो, बेटलू सब हियो, जदी वणार कातक स्वामी रो महीनो आयो, काती हांपड़वा री इच्छा वी, जदी बेटा ने कियो, ए बेटा, मारी तो अबे शक्ति घटवा लागी दन पे दन, मूं तो हर साल कातक स्वामी हांपड़ूं। अबके जो मारो मन विचार वेई रो, पुष्कर जाऊं स्नान करवा ने, वटे काती हांपड़ूं, हरिद्वार जाऊं। के हाँ माँ, जावो। झट वणी लाड़ी ने कियो है, बेटलू ने, के मारी माँ ने है, आज मूं हरिद्वार छोड़वा जई रू, कातक स्वामी आखो महीनो हांपड़ेगा, तो अणारे है जो थोड़ा लाडू बांधी दो मावा मिष्ठान रा। झट वणी है आज मावा मिष्ठान रा लाडू बांधी दीदा है, अन बेटो है जो छोड़वा परो गयो है। आसपास पाड़ोसियां ने घाट पे, गंगा जी रा घाट पे केई ने आयो कि मारी माँ है काती स्नान करेगा, सब ध्यान राखजो। वा टोयली ने केई ने आई गयो। अबे जो रोज डोकरी तो उठे है, वेगी तारा छाऊ वेगी उठी वे, तारा वेई रा वे जतरे सूरज नी उगे, जणी पेला पेला हांपड़े, कहाणी किस्सा के, स्नान करे, कातक स्वामी रो व्रत रही रे। एन महीनो वेवा आयो है, करता हांपड़ता हांपड़ता रोज एक लाडू खाती, अन होई जाती, कहाणी किस्सा केती, भजन पार्टी बोलती। जदी है, आज अबे 4 दन रिया है, अबे कातक स्वामी के कई कई फल देणो पड़े। जदी पेल आयो, सावण आयो है, जदी सावण आयो, कमाड़ ठपकारियो, बाई कमाड़ ठपकारो, भूख लगी है। झट कमाड़ खोलियो, बाई तू कुण है? के मूं सावण हूँ। के सावण है, आ तो सावण आयो तो मन ने भायो, आछा आछा बेन बेटियां रे हाड़िया कापड़ा ओढ़ावां, बेन बेटियां आपणे आंगणे आवे है, यो लाडू ले, लाडू खातो लको सावण परो गयो है। फेर दूजो दन वियो है, ने कमाड़ खोलियो, के बाई बाई कमाड़ खोल, के कुण है? के मूं भादवो हूँ। के भाई भादवो आयो, मारा मन ने भायो, आ भादवा महीना में तो के जन्माष्टमी वे, कृष्ण रो जन्म वेवे, आछा आछा आपा है, आ जो त्योहार मनावां हां, आ न क्यो है, के ले यो लाडू थू ही खातो जा। पेल सावण एक ठोकर देन गयो, सोना री झोंपड़ी वेगी खूणो। दूसरो भादवो आयो, दूसरी झोंपड़ी रा खूणा रे पग लगायो, तो दूसरी झोंपड़ी, दूसरो खूणो होना रो वेई गयो है। तीसरो आयो, आसोद आयो, के बाई बाई कमाड़ खोल, के बाई कुण है? के मूं आसोद हूँ। के आसोद आयो तो मन ने भायो, आछा आछा हराद वे, पितर घरे आवे, खीर पूड़ी जिमावां, जिमावां, घणा घणा बढ़िया लागा है। के एक लाडू ले थू खातो जा। जद वो बाने गयो, तीसरा खूणा रे लात दीदी है, तीसरो खूणो होना रो वेई गयो है। वा यूं करता लगा चौथो दन वेई गयो, कातक स्वामी आया, बाई बाई कमाड़ खोल, के आप कुण हो? के मूं काती हूँ। के काती आयो, मन ने भायो, मूं कातक स्वामी ठेठ अतरा छेटी हांपड़वा ने आयो हूँ, कातक स्वामी रा पगा में पड़ी गई। ओ कातक स्वामी, मूं आली गिली स्नान कीधो, जसी वणे आई जसी सेवा कीधी, के डोकरी, मूं थने मांग थने टूटूं। झटे जोने तो चार याड़ी नारिया है, अन्न धन रा कोटा भराई गया, झोंपड़ी पाने निकलिया है, चौथो खूणो रियो, उने लात दीदी, झोंपड़ी होना री वेई गई है, मोकरो अन धन वेई गयो है। पाड़ोसी सब आया, बाई बाई उठो, बाई रे उठे तो होना रूपा हूँ टूटी पड़ी रहे, मोकरो अन धन वेई गयो। कहाणी किस्सा खबर टोलिया ने थोड़ो थोड़ो होनो वणा ने दीदो है, हीरा मोती वणा ने दीदा। झट बेटो के अबे महीनो वेई गयो, लेवा ने आयो, तो मैं झोंपड़ी हो जे, झोंपड़ी लादे कोई नी है। को हो मारी माँ कटे? पाड़ोसी टोलिया बोली के थारी माँ रे तो वा होना री झोंपड़ी है, माणे अतरो दीदो, थारी माँ री किरपा हूँ, कातक स्वामी री किरपा हूँ, माणे अन धन वेई गयो है। जद बेटा नु जतरो अवेराणो जतरो अवेरियो है, झोंपड़ी सब लेन भगवान री झोला में पवन पाणी आयो है, घरे पहुंची गया है। झट उण बेटा रू आंखा निकली गई है। ओहो, काती स्नान करवा हूँ अतरो फल मिले, अतरो होनो रूपो, हीरा मोती सब मिले, डोकरी रोज तंदुरुस्ती वेई गई है। जद वो तो बेटा रू दौड़ी दौड़ी माँ कोड़े गई, माँ, माँ, काती हांपड़। का बेटा, मूं काती क्यों हांपड़ूं? मारो काती हांपड़ा नी, मारो भूखो रेवा कोई नी। माँ हांपड़, अतरो धन वेगा, मारे हाथे आवेगा। झट अपनी माँ ने मजबूर कीधी, झट वा ई काती हांपड़वा लागी। धणी ने क्यो, जावो, मारी माँ ने छोड़ी आवो। झट वो पुगो, जो चालो सासू जी, थाने छोड़ी ने आऊं। वणी माँ रे जो लाडू वणाई दीधा, मावा मिष्टान लाखीन, काजू बादाम बढ़िया 30 लाडू वणाई दीधा, अच्छो चूता। अने डोकरी ने छोड़ी ने आई गयो, पाड़ोसी ने कही दीधो, ओ पाड़ोसन माँ, मारा सासू जी रो ध्यान राखजो, ई काती स्नान करेगा आखो महीनो, आप लारे टोयली हांपड़वा जाजो। वाह, झट वा तो हांपड़े, पाड़ोसी दन उगो है, अने टोयली माजी माजी उठो स्नान करो कातक स्वामी रो, आ भाई मने ठंड लागे। झट रजोई ओढ़ी डोकरी धोई गई, उठी विन लाडू खावा लागी है। झट लाडू खावा लागी है। फेर दूजो दन वियो, पाड़ोसी उठावे ल्यावो, कहाणी केवो, ए भाई मारो कहाणी कमर पे बैठा कोई नी, मारो कहाणी सीखवा हुणा कोई नी, माथो दुखे, मूं तो खाई न होई जाऊं। जठे वा तो ठंड में बारणे निकलती कोई नी, कणी दाण निकलती, कणी दाण नी निकलती। अने खाई लाडू न होई जाती, रजाई ताणी लंबी होई जाती। यूं करता लगा महीनो निकली गयो है, 4 दिन रिया न सावण आयो। बाई बाई कमाड़ खोल, कुण एक सावण हूँ, आछो सावण आयो भाई, सावण आयो। आछो बेन बेटियां रा खर्चो करावे, वार त्योहार आयो नी, खर्चो करावे। जठे सावण तो है, आ जो लाडू दीधो कोई नी, भूखो रो भूखो गयो, झोंपड़ी रे लात लगे ठोकर, ते एक खूणो बेई गयो है। भादवो आयो, बाई बाई कमाड़ खोल और भादवो आयो भाई। असा वार त्योहार आवे, दौड़ावे, चमच चमच चम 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 बारिश वरे, टप टप काणो वेई जाए। भादवा महीना में कसा जन्मा जन्मी वेवे। जठे जो भादवो तो एक दूसरा खूणा रे लात दीधी, झोंपड़ी वांकी वेई गई है। अबे आसोद आयो, आसोद आयो, बाई बाई कमाड़ खोल, कुण आयो? आसोद आयो। आया वेगा, अच्छा पितरा ने बुलावो न खीर पूड़ी बणावो न बन बन बाका पड़े न खवावो जा। मारे पा कई है कोई नी। जठे वो तो तीसरा खूणा रे लात दीधी, झोंपड़ी वांकी वेई गी। चौथो आयो कातक सामी, बाई बाई कमाड़ खोल, कुण है काती? डोकरी बेगाम पड़ी गी, कातक सामी, मूं तो आखो महीनो व्रत री हूँ, अठे स्नान कीधो, मने धन दे जावो। के कसो थने धन दे जाऊं? तू तो बैठी बैठी मावा मिष्ठान लाडू खाधा, रजाई ताणी हुती री। तू कसो काती आंपड़ी? मारे कातक सामी रे दोष लगावा ने अठे आई। अने संगत हेला पाड़वा आवता, वणा ने जवाब नी देती, खाई पीन पड़ी रहती। जा झोंपड़ी रे लात दीधी, चार ही झोंपड़ी खूणा पे लाता दीधी, चार ही जणा आया, झोंपड़ी तो बेई गई है। अने हराप दीधा, जा तू तो है जो बड़ो यो वणी भी जाएगा, गडूरी वणी जी, वो तो यो वणी गई है, गदेड़ी वणी गी, ती बो, ती बो, गदेड़ी करवा लगी है। अबे अभी पड़ोसी देखी ने बोले, झोंपड़ी पड़ी गी, नो डोकरी कटी गी। देखे डोकरी झोंपड़ी मूं निकली री है, ती बो, ती बो, गदेड़ी वणी गी। पड़ोसी देखी बोले, तो असी जी ही, भसुम्बी ही, खाती पीती न पड़ी रहती, रजाई ताणी होती थी, धर्म ध्यान में हमजती नी, कहानी किस्सा में हमजती नी, अन वो स्नान कीधो नी, तो अने तो असो ही झंडा लारे वेणो चावे। अबे वणी बेटी कियो, जावो मारी माँ ने लेने आवो। जठे बेटो, वो जमाई माँ ने लेवा ने गयो, देखे तो झोंपड़ी वटे पड़ी लगी, कई है नी, होजे तो वा गदेड़ी और जमाई रे ओरे कोरे पड़े, ती बो, ती बो, ती बो, बोंक, बोंक, बोंकती जा, अन वो हटावे, हिक, हिक, हटावे, तो वो तो बड़े बड़े होड़े, वा गदेड़ी सब जाणी री, मूं तो गदेड़ी वणी गी, मूं हाउजी हूँ। अबे बापड़ो जमाई कई जाणे, मारा हाउजी गदेड़ी वणिया लखा। वी तो दे धक्को पाटो फेंकीन भगावे, यार पाटो फेंके, तू पो, ती बो, ती बो, ती बो। अबे यूं करता पाड़ोसी ने पूछ्यो, पाड़ोसी ने कियो, पाड़ोसी माँ, पाड़ोसी माँ, हाउजी ने छोड़ीन गयो आपरी रखवारी करवा। के थारे कसा हाउजी, ने तो स्नान कीधो, ने कई नी, रजाई ओढ़ीन ताणीन उतर दा, खाता पीता मस्त हिया। ओहो, वे देखो वारी, वा गदेड़ी वणी गी, ये गदेड़ी, ये मारा हाउजी। हाँ, जठे बोरा में भरी लेन आयो, बोरा में पहुंचाई नागी, वो तो चौराहे पे जाइन बेई गयो, अन बेटी पूगी है जणे बोरा रे माथे बेई गी, ओ धन आयो, धन आयो, वा में बोले, ती बो, ती बो, ती बो, भोंके। तो वणा तो बेटी तो लालच, वणी माँ माथे कूदे, पर जमाई आई गयो। कहो, कहो, मारी माँ कड़े? थारी माँ माथे थू बैठी, मारी माँ माथे मूं कड़े बैठो? तो ती बो, ती बो, खोले, थारी माँ गदेड़ी वेगी, थारी माँ तो लाडू वणाई दीधा, खाती पीती मस्त वेती, अन रजाई ओढ़ीन ताणीन हो जाती, कार्तिक स्वामी रो नाम हूँ, स्नान कीधो नी, कहानी किस्सा की नी, भजन मंडली में बैठी नी, संगति में गई नी, मंदिर में पूजा कीधी नी, जाणी जमारा, अणी कारण हूँ ये गदेड़ी वणी है। झट वा पगा में पड़ी गी, को सासू जी। झट बड़ा बड़ा साधु ने बुलाया, पूछावा गया के थारी माँ तो है, थारा हाउजी रा नाया लखा पाणी हूँ हांपड़ेगा तो है ग्यारस पूनम, तो थारी माँ है पाछी काया होक में वी जाई। के वाह, मारा हाउजी तो बढ़िया पुण्य कीधो है, वणा ने हपड़ाया है नारी रा पाणी हूँ, पाणी हांपड़िया, वणी पाणी हूँ है, वणी माँ ने हपड़ाई है, वणी दई पाछी सीधी वेगी है। ए मारी बेटी, मूं तो ये जो खाती पीती न पड़ी रहती, जो जणी जमारो मूं गदेड़ी वणी। के माँ असो क्यों कीधो? के बेटी, जणरो धर्म ध्यान मन हिरदा वे, वो ज कातक सामी हांपड़ी सके। देखा देखी करवो कई वे नी, मन सच्चो चावे, मन चंगा, चरकुटी में गंगा। वणी माँ है हांपड़ी, सासू जी हांपड़िया कातक सामी जैसा सब हांपड़जो। वणी देखा देखी कीधी है, वा गडूरी वणी है, जैसी कोई वणो मती, गदेड़ी वणी जैसी, अन कोई है जो ताणी होवो मती, स्नान करजो, काती हांपड़ो तो पूरो नेम निभावजो। वने टूटिया है, वने माँ ने, सासू जी ने, जैसा शक्कर जान ने टूटजो, वने आवे तो माने टूटजो। कहानी के हुंकारा दे, जो लाइक करे, वने घणा घणा टूटजो। मारा कहानी रो हौसलो बढ़ेगा, लाइक और सब्सक्राइब करोगा। जय श्री कृष्णा, राधे राधे। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो।